तो देखो मेरे प्यारे भाइयों, ई भगवंत जसो सृष्टि बणाय छ, वसे मनक्यान बुद्धि दिनो छ, तो ओर महिमा मोट छ करन बुद्धि दिनो छ। कोनी का? नामेरी महिमा अगाध भारी। तो रमेश भिया, भगवंतेर जन्म एर बादे माई, तो वो नामेती कोण कोण तरन चले गे, जको ये संत लोक समझान गे छ आपणोन। अरे वा। नामेरी महिमा अगाध भारी। रामायण छापो शतकोटी भारी। ध्रुव प्रल्हाद विभीषण तो रमेश भिया, भगवंतेरो जन्म एरो बाल गोपाले माई रमेन लगो। पण वो एक आसो। तो लखन मेलगो। शाबास। ऊ पाटी राखाच रमेश भिया। पाटी राखाच जेती जको मा ओरो आज जय जयकार एरो छ। कोनी का? खरो। वो नामेम ओतरी गोडी छ रमेश भिया। काई भगतुरी गोडी रे विठोबा। काई भगतुरी गोडी रे विठोबा। तो नु जको ये सुदामान गोडी लागियो पवित्र परमात्मा नामेरी रमेश भिया। अतरा महादारिद्र्य रवो सुदामार घरे माई। हा। तो दारिद्र्य का आयो रमेश भिया? हा। एक ऋषी रे माई आश्रमे माईती चोर जको चावळ चोर लेगे। हा। आणि चावळ वर सारी धन चोर लेगे। चणा चोर लेगे। चणा चोर लेगे। हा। काही धान्य चोर लेगे। हा। आणि जातू जातू जको वो सोनू झल लेगे आणि एक जाग जको और ये आश्रमे माई हाई देन चले गे धान्य। की भाई ये चोर, पण वो ऋषि, वो जे महिला ऋषि ती, वो श्राप दिनी की जे मारो चोरो होय धान्य खाये, तो एना 18 पीढ़ी दारिद्र्य भोगणो लागे कला। बरोबर छे। पण हाई बात देखो सुदामान मालम वेती। पण मारे भगवंतेन दारिद्र्य लाग जाय करन भगवंतेन कोनी खरायो, स्वतः खालदो। शाबास। ये नामे मात्री ताकद छे। काई भगतुरे कोडी रवि कुमार। पाणी वायो। तो ये भगवंतेरो देखो कुणसी नाम लो, वो भगवंत एक छ, वो नाम अनेक छ। कोनी का? आणि सुदामार जको दारिद्र्य माईती उठो। आणि काही सालेर बादे ओर वाया गो, रमेश भ्या, परपंच गुतागो। आणि ओर जणी हात पकडी दी की तू पवित्र परमात्मारो मित्र छी कलागो। सखा छी कलागो। तू ओन जान ताणी भेटन आजो। वो सुद्धा सुशीला ओरो नाम वेतो। सुशीला सुद्धा वो पवित्र परमात्मार भक्त वेती, पण दखाय कोनी देती। काई भगतुरे कोडी रवि बाजी बुलायो। तो ई पाठी राखाचे माय बाप हो। प्रत्येक भक्त ओरी, प्रत्येक ओर सखा ई लाज बचायवाळो छ। आपण सेवेनच बोलायचा। हा। तर ओर वासु जको आपण कृष्ण भगवंतेन हाक मारा आणि आज ओर नवमीरो कार्यक्रम साजरा करा। आजो आजो किसन मोर हो। तो हाय ना जको द्रुपदा पर वेळ पडगी रमेश भिया। तो पाठी राखाच। ओन जे धावा करे, ओर वासू हजर यावो कोनी का? आजो, आजो के मोरे। आजो, आजो के मोरे। हात पसारो। सकल जगेरे माही मारो। तो द्रुपदा पर टाइम पडगो। हा, हा। राज हारगे, पाच गाम मांगे जको कोनी दिने माय बापो। आणि जणी सुद्धा जीत लिदे दुर्योधन कपट चलान थाने, शनी मामा लोडा करन थाने। हा। तो ई पवित्र परमात्मा वो द्रुपदार लाज कत रखाडो। आजो, आजो, मोर। तो देखो मेरे प्यारे भाइयों, अशे प्रकारेती ये भगवंतेरो आज नैवेद्यरो कार्यक्रम छ आपणे माई, बालाजी का छ ना? हा, हा। पण भगवंत नाम अनेक छ, भगवंत एक छ करन म नैवेद्य एक भजन ल्याळो छु। हा। आणि मार कार्यक्रम समाप्त करे। वा भाई। गोपाळ नगरी वैकुंठपुरी, दामो भक्तेरो प्रभु कैवारी। वा भाई, वा भाई। संसारेमा गरिबी भारी, घास मुळीरी कर चाकरी। अन कृपा कीदो मोर। तो महाराष्ट्र में कोनी आज, धिंडोने मत कोनी आज, संभाजी नगरे मत कोनी, पूरे देशे माई गोपाळ काला मनाय। हा। अनेक अनेक प्रकारे अनेक जाग दही हंडीर साजरा किदे, कारण आपण हाई कार्यक्रम नियोजन किदे। हा। नेमेरो आगाट भारी, एक दन मुळीन वेळा वेगी छ भारी। गुणाई नामदेवेन हाक मारी, अन निवद लेजो मोर हरी। अरे वा। नामदेव रावळे मायो, हात जोडन नामदेव करुणा कररो। दीनदयाळू प्रभु अंतर्यामी, भोजन खाईन हरी जल्दी आनी। अन काही दोन बालकेरी करुणा प्रभु सांभळो। पाषाण मूर्ती माहिती प्रगट वेगो। नामदेव सोबत खायेन लागो। अन प्रगट रूप अवतारो। वा, वा। धन्य धन्य प्रभु तू कैवारी, भक्तुरी इच्छा पुरायो सारी। गुरु ईश्वर सिंग शरणे म तारी, अन दया